अच्छा, ही जेकी औरत तव्हांजे पासे में वेठी आहे तव्हांजी छा थिए? तव्हांजी अम्मा आहे? अच्छा, ही जेको वेठो आहे चाचो? अच्छा, तव्हांजो अबू आहे। तव्हांजो तालुक़ु कहिड़े शहर सां आहे? किथां जा आहियो? मीरपुर ख़ास जा। अच्छा, हाणे तव्हां पाण वापसि वञणु चाहियो था? कंहिंसां गॾु वञणु चाहियो था? अच्छा, पंहिंजी अम्मी अबू सां, पंहिंजी रज़ा ख़ुशी सां वञो था? कोई तव्हांखे ज़बरदस्ती कोई प्रेशर वग़ैरह कोन्हे न? पंहिंजी ख़ुशी सां वञो था? अच्छा, मसी ही तव्हांजी धीउ आहे? जी जी। अच्छा, छा मसइलो हुयो थोरो ॿुधायो त सही पहिरियों। थोरी दिमाग़ जी मेंटल आहे। अच्छा जी हा, हाणे तव्हां दिमाग़ हिन जो आहे न, हा। सो नंढे हूंदे खां थोरो मेंटल आहे। ठीकु आहे, ठीकु। जी अच्छा, तव्हां हिनखे वापसि वठणो? हा जी, हिन जो दिमाग़ 5 मिंट में कहिड़ो हूंदो आहे कि 5 मिंट में हिन जो दिमाग़ जो थोरो असरु आहे, दिमाग़ी असरु आहे। अच्छा जी जी। तव्हां किथां आया हुन टाइम? मीरपुर ख़ास। अच्छा, जंहिं वटि ही मुस्लमान थी मियां जावेद अहमद कादरी जंहिंजी जी, ताक़ ते तव्हां जी, वेठा जी, आहियो, उन्हनि तरफ़ां तव्हांखे कोई वो परेशान असांखे मानियो करायूं। अच्छा, जी हा। उन्हनि तव्हांजी इज़त चाहियूं प्यारियूं असांजी जाम काफ़ी करे इज़त। अच्छा, अक्सर चयो वेंदो आहे त इहे जेके ज़बरदस्ती कंदा आहिनि पोइ हाणे छो जो हे मीडिया जा दोस्त बि सभु बीठा आहिनि, तव्हांखे को ज़बरदस्ती थी आहे? तव्हां ॿुधायो। ज़बरदस्ती को असांखे मानियूं, असांखे चाहियूं, असांजी काफ़ी करे इज़त कई आहे। अच्छा, त असांखे पहिरीं आयासीं 15 ॾींहं अॻु में असीं आयासीं, पोइ बि असांखे काफ़ी करे इज़तूं मिलियूं आहिनि। ऐं हींअर बि आया त कल्ह खां करे अचूं पिया, कल्ह आया असांखे वरी त चयो भई सुभाणे 8 बजे 10 बजे अचिजो, ऐं पोइ बि असांखे इज़त खां मोटाए छॾी। इज़त खां सभु माना असांजूं इज़तूं काफ़ी करे कयूं आहिनि, ऐं इहो मियाँ साहिब जूं महिरबानियूं आहिनि। ऐं असां काफ़ी करे मानियूं करायूं, असांखे चाहियूं ॾिनियूं, असांखे को तकलीफ़ कोन आई। अच्छा, जॾहिं पहिरें तव्हांजी नंढड़ी इस्लाम क़बूल कयो, जॾहिं मुस्लमान थी हुई, तॾहिं बि तव्हां हिते आया हुयो? जी, असांखे ख़बर कोन्हे। तव्हांखे ख़बर कोन हुई? न, असां तव्हां हाणे आया जी आहियो? जी जी। तव्हांजी धीउ सां मुलाक़ात कराई वई? जी जी जी। बिल्कुलु फुल। बिल्कुलु तव्हां पंहिंजी धीउ सां मुलाक़ात कई, उन तव्हां सां वञण जे लाइ मतिलबु चयो त मां वञां? दिमाग़ चयो न, दिमाग़ जो चक्कर उन टाइम कोन चई। अच्छा चाचा, तव्हां कुझु चवणु चाहींदा? असां बि इहो चवंदा आहियूं, ॿियो छा चवंदासीं? असां बि चवंदा बाबा मीर साहिब सां का बि तकलीफ़ कोन्हे असांखे। ॾाढियूं महिरबानियूं कयूं, जीअं महिमान जी ख़ातिरी करे अहिड़ी ख़ातिरी कई। असांखे काई तकलीफ़ न, ख़ुशी सां थी। छोकिरी पहिरीं इनकार कयो, हींअर जेका ख़ुशी सां हले पई, पर मीर साहिब जी वॾी महिरबानी, का हिन जी ज़ोरी कोन्हे, न का तकलीफ़। तव्हां सां कुझु चवणु चाहियो था? मियाँ सां महिरबानी, पहिरीं असां इस तरह की छोकिरी सां थी चबाई वेठी वठी, असांखे का असां ॻोल्हे आया मियाँ सां जो तव्हांखे भली वठी वञो, असां को ज़बरदस्ती कोन्हे। हींअर बि मियाँ सां असां इस तरह की मानी कई हर शइ, असां जो तव्हांखे भली वठी, असांखे का ज़बरदस्ती कोन्हे। अच्छा, मियाँ साहिब सां बि इन बारे में असांजी डिस्कस थी, त उन चयो कि कुझु कानूनी तक़ाज़ा आहिनि जेके पूरा कंदासीं, उन कानूनी तक़ाज़ा पूरा करे जेको आहे नंढड़ी इन्हनि जे हवाले कई वेंदी। तव्हां खां पुछणो इहो आहे, जॾहिं तव्हां ॿियो टियों ॾींहुं तव्हां हिते आयल आहियो, तव्हां सां मियाँ साहिबान तरफ़ां कोई ज्यादती, कोई मतिलबु कोई अहिड़े क़िस्म जी अगरि का ॻाल्हि आहे, तव्हां आज़ादु आहियो, तव्हां ॻाल्हाए सघो था। अटे जा ॿार जेके आहिनि उहो असांखे ॿार न मिलनि। ॿार अच्छा, उहे कंहिं वटि आहिनि? उहो अलाए हिते जेको माण्हू आहे अची विया आहिनि। इहा आया आहिनि हिननि वटि। अदी, तव्हां कुझु ॿियो ॻाल्हाइणु चाहियो त बेशक, यानी तव्हां पंहिंजी रज़ा ख़ुशी सां पंहिंजी माउ सां वञणु चाहियो? ठीक। अच्छा मियाँ साहब, ये जो 15 दिन पहले आपके बरचौली शरीफ में एक मीरपुर ख़ास से ताल्लुक़ रखने वाली हिंदू नारी धनी, जिसका बाद में इस्लामी नाम महक फातिमा रखा गया था, वो आज अपने वालिदैन के साथ वापस चली गई हैं, तो इस बारे में आप क्या कहेंगे? इसकी क्या तफसीलात हैं मियाँ साहब? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जैसा कि इस्लाम के अंदर है, कोई भी बंदा मर्द औरत या कोई फैमिली इस्लाम कबूल करने के लिए आए तो हम उसको फ़ौरन कलमा पढ़ाते हैं और इस्लाम कबूल करवाते हैं। लेकिन जब शादीशुदा औरत कोई आ जाए तो उसके साथ सवाल जवाब जब करते हैं कि तेरा मकसद क्या है, तो क्यों आई है, तो ज़ाहिर है वो जो औरत आती है, कुछ आती हैं कि वो कहते हैं कि हमने सिर्फ़ और सिर्फ इस्लाम से मुतासिर होकर हमने कलमा पढ़ना है, उनके साथ कोई भी नहीं होता। कुछ आती है इस उम्मीद पे कि हमारी शादी हो जाए किसी और जगह पे। तो ये जो औरत आई थी, तो ये उम्मीद रख के आई थी कि मेरी आगे शादी होगी। तो इसने इस्लाम तो कबूल कर लिया, पहले दिन ही हमने इसको बताया कि तुझे इद्दत पीरियड जो है 3 महीने 10 दिन वो गुजारना पड़ेगा। लेकिन बाद में जब इसने इस्लाम कबूल किया, कोर्ट में भी इसको पेश किया गया, जो बच्चों के साथ थी, अकेली नहीं थी। अदालत में पेश होने के बाद अदालत ने इसको तहफ़्फ़ुज़ का आर्डर भी दिया 24 तारीख को। तो इसने जब ये बताया कि मुझे हमल भी है 1 महीने का, तो मैंने उसको बताया कि अभी तेरा बच्चा जो है वो जब तक तेरे पेट में है, इसको तू जन्म नहीं देती, उससे पहले तेरा निकाह नहीं होगा, तो उसके बाद ही तेरा निकाह होगा। क्योंकि हम शरीयत को फॉलो करते हैं, जो भी आता है
اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی رضامندی کی خاطر ہم اسلام قبول کرواتے ہیں۔ شریعت ہمارے اوپر غالب ہے، ہم شریعت کے فالوور ہیں۔ جو بھی اسلام میں داخل ہوتا ہے، مرد ہو یا عورت، اس کو بھی شریعت کو فالو کرنا چاہیے۔ تو میں نے ان کو یہی پیغام دیا کہ وہ بچہ تیری امانت ہے، تیرے اگلے شوہر کی۔ اس بچے کو جب تک تو جنم نہیں دے گی، اس وقت تک کہ تیرا آگے نکاح نہیں ہوگا۔ جنم کے بعد یعنی 40 دن وہ پیریڈ گزار کے تو شاید وہ اس سے متنفر ہوئی، تو اس نے اس قسم کی ڈیمانڈ بھی کی کہ مجھے پہلے شادی کروا دیں۔ تو میں نے کہا یہ ہم نہیں ہو سکتا اور ہم نہیں کروا سکتے۔ تو اسی دوران ہوا یہ کہ اسی عورت نے اپنے والدین کے ساتھ رابطہ کیا کہ میں تمہارے پاس آنا چاہتی ہوں۔ تو اس کے والدین آئے ہندو کونسل والوں کے معرفت، تو یہ میرے پاس نہیں رہ رہی تھی، کورٹ نے اس کو آرڈر کیا، تو یہ کسی مدرسے میں بچوں کو پڑھانے کے لیے گئی ہوئی تھی۔ تو اس کو ہم نے بلوایا، ان سے ملاقات کروائی، تو اس نے خواہش ظاہر کی میں والدین کے پاس جانا چاہتی ہوں۔ میں نے کہا ٹھیک ہے، اگر آپ جانا چاہتی ہیں تو اسلام کے اندر یہ ہے کہ تو نے اسلام قبول کیا ہے کہ تو مسلمان رہے۔ وہ کہتے ہیں میں ایز اے مسلم میں والدین کے ساتھ جانا چاہتی ہوں۔ میں نے کہا میں اس طرح تجھے نہیں دے سکتا، پھر بھی ہم جس ملک کے اندر رہ رہے ہیں اسی کے قانون کو ہم نے فالو کرنا ہے، یا تو عدالت کے تھرو تجھے دیں گے یا پولیس کے معرفت۔ پھر ڈیر کی پولیس کو میں نے فون کیا، یعنی وہ آئے، انہوں نے ان کے بیان ریکارڈ کیے، وہ آپ نے بھی دیکھا سب کے سامنے، کیمرہ کے سامنے۔ اس کے بعد وہ پولیس والے اس کو لے کے گئے۔ آگے ان کا کام ہے وہ اس کو عدالت میں پیش کر کے واپس کرتے ہیں یا کسی اور جگہ دارالعمان بھیجتے ہیں۔ اسٹیٹ کا کام ہے، اسٹیٹ اس کا تحفظ کس طرح کرتی ہے، کس انداز میں کرتی ہے۔ اچھا میاں صاحب، یہاں پہ ایک امر جو ہے وہ بڑے سوچنے کے لائق ہے، چونکہ آپ کے بارے میں بہت سا یہ میڈیا پہ بھی آتا ہے اور یہ بھی کہا جاتا ہے کہ آپ زبردستی کرتے ہیں، لیکن آج یہ جو سارا سلسلہ ہوا اس کے برعکس ہوا کہ ایک لڑکی نے اسلام کی قبول کیا، 15 دن پہلے وہ مسلمان ہوئی، اب بھی وہ مسلمان تھی، لیکن اس کی خواہش پر آپ نے اس کو اسٹیٹ کے تھرو، پاکستانی اداروں کے تھرو اس کے والدین کے حوالے کر دیا۔ آپ سے سوال یہ ہے کہ اب آپ ان دوستوں کے لیے کیا پیغام دیں گے جو آپ کے بارے میں یہ رائے رکھتے ہیں کہ آپ زبردستی لوگوں کو مسلمان کر دیں، حالانکہ آج جو یہ چیز ہوئی یہ اس کے برعکس تھی کہ ایک لڑکی، مسلمان لڑکی کو آپ نے ان کو اس کے والدین کے ساتھ رہنے کی اجازت دی، اس پہ آپ کیا کہیں گے؟ دیکھو، اللہ تبارک و تعالیٰ نے قرآن کریم میں واضح فرمایا ہے لا اکراہ فی الدین قد تبین الرشد۔ اسلام میں کسی قسم کی زبردستی نہیں ہے اور اسلام تمام مذاہب کے اوپر غالب ہے۔ ہمیں کیا ضرورت ہے کہ ہم اللہ کے حکم کو چھوڑ کر ان کو زبردستی کسی کو مسلمان کریں یا زبردستی کسی کو حد سے بے جا رکھیں؟ کیا ہم پہلے تھوڑے ہیں؟ اگر اس طرح کا عمل کریں گے ہم زیادہ بڑھ جائیں گے؟ نہیں، ہر بندے کا جو اسلام میں داخل ہوتا ہے اس کا اپنا فائدہ ہوتا ہے کہ وہ آخرت کے عذاب سے، اللہ کے عذاب سے، دوزخ کے عذاب سے وہ بچ جاتا ہے، اس کی اپنی بھلائی ہوتی ہے۔ ابھی نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے زمانے میں لوگ آتے تھے، مسلمان ہوتے تھے، تو آپ صلی اللہ علیہ وسلم کیا ان کو فرماتے تھے تم کلمہ نہ پڑھو؟ اس میں کافی منافق بھی ہوئے جنہوں نے کلمہ پڑھ لیا، ساتھ نمازیں بھی پڑھتے تھے، بعد میں وہ یعنی اللہ تبارک و تعالیٰ نے ان کو بے نقاب بھی کیا اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے ان کا پردہ بھی رکھا۔ آپ صلی اللہ علیہ وسلم کو غیب کا علم مبارک بھی تھا، مجھے کوئی غیب کا علم تھوڑی ہے، مجھے تو منہ سے جو بھی آ کے کہے گا ہم نے اسلام قبول کرنا ہے، ہم نے تو اسلام قبول کروانا ہے اس کو۔ کوئی کتنی دیر رہتا ہے، اس کے دل میں کیا ہے وہ اللہ جانتا ہے اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم بہتر جانتا ہے۔ ابھی اس نے خواہش ظاہر کی کہ میں والدین کے ساتھ جانا چاہتی ہوں، تو ہم کون ہو روکنے والے؟ ہم نے اسٹیٹ کے حوالے کر دیا۔ آگے اسٹیٹ کا کام ہے، وہ اسٹیٹ کس طریقے سے اس کو رکھتی ہے، اپنے پاس رکھتی ہے، دارالعمان میں رکھتی ہے یا کسی اور جگہ علماء سے مشورہ کر کے کہاں بھیجنا چاہتی ہے، وہ اسٹیٹ کا کام ہے، میرا کام نہیں ہے، میں نے اپنا کام کر دیا۔ دیکھو، دنیا کے اندر دو ملک ہیں جو مذہبی بنیادوں پر ہیں، ایک اسرائیل جو اپنے مذہب کے نام پر ہے، جس کو ہم نے ملک تسلیم ہم نہیں کر رہے، پاکستان نے نہیں کیا، ہم بھی نہیں کر رہے، لیکن وہ دعوے دار ہیں، اور پاکستان کو اللہ کے فضل سے تمام ملکوں نے تسلیم کر لیا ہے کہ پاکستان اسلام کے نام پہ آزاد ہوا ہے۔ اور پاکستان تو ان کا نعرہ کیا تھا؟ پاکستان کا مطلب کیا؟ لا الہ الا اللہ محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم۔ ابھی پاکستان آزاد ہو گیا، اسٹیٹ آزاد ہو گئی، ابھی حکمرانوں کا کام ہے کہ اس ملک کے اندر وہ شریعت کا تحفظ کس طرح کرتے ہیں۔ میرا کام نہیں ہے، ان کا کام ہے جو حکمران بیٹھے ہیں۔ اس عورت کو کہاں بھیجنا چاہتے ہیں
किस अंदाज से वो रखना चाहते हैं। क्या इनके पास जो दारुल अमान जो कहलाते हैं वो दारुल अमान कहलवाने के हकदार हैं या नहीं हैं, वो स्टेट का काम है, मेरा नहीं है। मेरे लिहाज से मैं दारुल अमानों को बेहतर नहीं समझता, पाकिस्तान के दारुल अमानों को। जो मेरी ज़ाती ऑब्जर्वेशन है वो शेल्टर होम है सैयदा माजिदा रिजवी का, कराची वाला, वो इनके दारुल अमानों से कहीं ज़्यादा बेहतर है। हम कोशिश करते हैं जब भी कोई बच्ची, उसकी उम्र छोटी होती है या किसी भी हवाले से जब अदालतें उसको दारुल अमान में भेजना चाहते हैं, हम कोशिश करते हैं कि उनको उसी दारुल अमान यानी शेल्टर होम में भेजा जाए, माजिदा रिजवी के शेल्टर होम के अंदर, ताकि वो कम से कम तहफ़्फ़ुज़ से रह सकें, इज़्ज़त से रह सकें। मैं तो इतना ही कहूँगा, आगे स्टेट का काम है कि अपने दारुल अमानों को किस तरह वो बेहतर बनाती हैं। अभी जो हैं वो इस काबिल नहीं है दारुल अमान कहलवाने के। मेरी ऑब्जर्वेशन ये है।